अॼु असां 3 सिपारे जे सूरे आले इमरान जे 8 रुकू जो तर्जुमो ॿुधंदासीं। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। किताबिन जे हिकिड़े टोले चयो, इहो जो ईमान वारनि ते लथो, सुबुह जो उन ते ईमान आणियो ऐं शाम जो मुनकर थी वञो, शायदि उहे फिरी वञनि। ऐं यकीन न कयो मगर उन जो जेको तव्हांजे दीन जो ताबेदार हुजे। तू फरमाए अल्लाह जी हिदायत ई हिदायत आहे। यकीन छाजो न कयो हिन जो त कंहिंखे मिले जहिड़ो तव्हांखे मिलियो, या को तव्हां ते दलील आणे सघे तव्हांजे रब वटि। तू फरमाए त फज़ल अल्लाह जे हथ में आहे, जंहिंखे वणेसि ॾिए। अल्लाह वुसअत वारो ऐं इल्मु वारो आहे, पंहिंजी रहमत सां ख़ासि कंदो आहे जंहिंखे घुरे, ऐं अल्लाह वॾे फज़ल वारो आहे। ऐं किताबनि में को उहो आहे जो जेकॾहिं तूं उन वटि हिकु ढेर सोन अमानत रखंदे त उहो तोखे अदा करे ॾींदो। ऐं उन्हनि में को उहो आहे जो जेकॾहिं हिकु अशरफ़ी उन वटि अमानत रखियई त उहो तोखे मोटाए न ॾींदो, मगर एसि ताईं जो तूं उन जे मथे ते बीठो रही। उहो हिन लाइ त चवंदा आहिनि, अणपढ़ियलनि जे मामले में असां ते का पकड़ न आहे, ऐं अल्लाह ते ॼाणे वाणे कूड़ ॿधंदा आहिनि। हाओ छो न, जंहिं पंहिंजो अहद पूरो कयो ऐं परहेज़गारी कई, ऐं बेशक परहेज़गार अल्लाह खे वणंदा आहिनि। उहे जेकी अल्लाह जे अहद ऐं पंहिंजे क़स्मनि जे बदिले ज़लील बहा वठंदा आहिनि, आख़िरत में उन्हनि जो को हिसो न आहे, ऐं अल्लाह न उन्हनि सां ॻाल्हाए न उन्हनि जी तरफ़ नज़र फरमाए क़यामत जे ॾींहुं, ऐं न उन्हनि खे पाक करे, ऐं उन्हनि जे वास्ते दर्दनाक अज़ाब आहे। ऐं उन्हनि मां कुझु उहे आहिनि जो ज़बान फेराए किताब में मिलावट कंदा आहिनि, जीअं तव्हां सम्झो इहो बि किताब में आहे, हालांकि उहो किताब में न आहे। ऐं उहे चवंदा आहिनि त हीअ अल्लाह जी तरफ़ां आहे, हालांकि उहो अल्लाह जी तरफ़ां न आहे। ऐं अल्लाह ते ॾिसी वाइसी कूड़ ॻाल्हाइनि था। कंहिं बि माण्हू जो हीउ हक़ न आहे जो अल्लाह उनखे किताब ऐं हुकुम ऐं पैगम्बरी ॾिए, पोइ उहो माण्हुनि खे चवे त अल्लाह खे छॾे मुंहिंजा बाना थी वञो। हाओ हीउ चवंदो त अल्लाह वारा थी वञो, हिन सबब खां जो तव्हां किताब सेखारियो था, ऐं हिन जे करे जो तव्हां दर्स ॾियो था। ऐं न तव्हांखे हीउ हुकुम ॾींदा न तव्हांखे हीउ हुकुम ॾींदो त मलाइकनि ऐं पैगम्बरनि खे ख़ुदा करे वठो। छा तव्हांखे कुफ़ुर जो हुकुम ॾींदो हिन खां पोइ जो तव्हां मुसलमान थी वञो।